जापान रे रविवार सकाळे एक शक्तिशाली भूकंप झटका अनुभूत होईछि। राजधानी टोकियो समेत पूर्व जापान विभिन्न अंचल में भूकंप कारण लोके भयभीत हो जाइथिले। प्रारंभिक सूचना अनुसार रिक्टर स्केल रे भूमिकंपर तीव्रता 5.9 रेकर्ड करा दैछि। भूकंप रे अति कम रे 23 जन लोक आहत होइछन्ति। जापान पाणीपाग एजेंसी तथा जेएमए अनुसार भूकंपर केन्द्रस्थल दक्षिण इबाराकी प्रांतर भूपृष्ठर प्राय 70 किलोमीटर गभीरतार थिला। भूकंप पर कौनसी सुनामी सतर्कता जारी करा जाय नहीं, जहाँ एक बड़ आश्वस्तिर विषय। अधिकांश लोक निदर उठी सुरक्षित स्थान को जाउतबा बेले खसी पड़े किंबा आसबाबपत्र बाजी सामान्य आहत होइछन्ति। टोकियोर कोटो वार्ड रे एक भूतल जलपाई फाटी जाई रास्ता रे पानी भर्ती हो जाइतला एवं प्राय 460 घरे विद्युत सरबराह बाधाप्राप्त होइतला। भूकंप जोगु टोकियो एवं नारिता विमान बंदर को जाउथबा एक्सप्रेस ट्रेन एवं स्थानीय रेल सेवा किछि समय पय विलंब देखा दैतला, मात्र बुलेट ट्रेन सेवा स्वाभाविक रहितला। परमाणु प्लांट गुड़िकरे कौनसी क्षति किंबा अस्वाभाविकता देखा जाई नथिबा परमाणु नियंत्रण कर्तृपक्ष निश्चिंत करिसेंति। प्रधानमंत्री सानाए ताकाइछि सोशल मीडिया माध्यम रे सूचना दैछन्ति जे सरकार क्षयक्षतिर आकलन पय एक स्वतंत्र टास्क फोर्स गठन करिसेंति एवं जनसाधारण को सतर्क रहबाकू अनुरोध करिसेंति। ब्यूरो रिपोर्ट, दिनलिपि लाइव।